जाके देखणा पड़ेगा घरां। देख बुढ़ापे में मेरी के ब्रांड माटी कर रहे हैं, टेम पर टूक नहीं, काम चाहिए इनने इतना। ले जाके ही देखूं एक बार, एक जोटा फेर मार दूंगा सांसी का। रे ओ लंगड़े, ए बोडिया। हाँ बाबू। एक गिलास पाणी लाइए बेटी। ले आई। ले बाबू। बाबू, तावळे आ गया खेत में तै? एक भूख लाग आई थी। भूख? इब तो 11 बजे हैं। ए, फिर 11 बजे तो रोटी टुक्का तो चाहिए बेटी। खेत में तो थमने पहुंचाई ना, मैं खाली भूख लाग आई, घरां ए खा आया हूँ। बाबू, इब टाइम के होया है? दुनिया तो इब खेतां में काम करण लाग रही है, थम इब तो पहला आ गए। नू थोड़ी काम चलेगा बाबू। आए, मैं एकला लाग्या रहूं, ये बूढ़ा आदमी उड़े खेत में। फिर के हो गया बाबू, काम करे करन। आए ना तो नंगड़ जाके देखता खेत में कोई, ना तू देख ली। तो बाबू, मन्ने तो घर में काम होवे है, अर वे भी अपना काम में लाग रहे हैं, कदे किमे काम हो जाए, कदे किमे। आई उसने किमे हांडण तै अर गट्टे बढ़ाण तै फुर्सत लाग गए सबने। बाबू फालतू में कोनी हांडे, काम करे है, अर उन भैंसां ने ले जाके ना पाणी पिया ल्यो। पाणी भी ना पिया, दो फरावरे उन भैंसां दी है। बाबू, मैं काम में लाग रही थी, आप ए पिया दो पाणी। अर खेत में वो भरोटा कट्टा पड़ा, मैं खाली नंगड़ आओगा, खा जाओगा वो भरोटा ने। उनकी के बात देखनी है बाबू, आप ही कर लो ने। हाँ, मैं कर लूँ बेटी, मन्ने चाब रखे थारे काले। ठीक सै, जाके पाणी पिया ल्यो पहला। ठीक है, ल्याऊँ, करूँ हूँ। न्यू तो जिन के कोटू के दे दे, खेत में तो आया है, सारे दोफार हो गया, बाड़ी नलाऊंता, हैं? बेरा ना भैया, जिंदगी क्यूकर पूरी होगी। ले, प्या के ल्याऊँ हूँ भैंसां ने भी। बाबू। आजा नंगड़े। के बात, खा ली रोटी राटी? हाँ, खा ली, तू भी खा ले पलोथनी। न्यू कुकर बाबू, के बात है? अरे बात के, 11 बज रहे, थारी शर्म उतर रही रंडी रंडुआ की दोनों की। अरे खेत में तन्ने रोटी ना भेजी रे। ओहो बाबू, इब आऊँ हूँ बस, कह के गया था पोले की। कह के गया था तू? न्यू करो बाबू, गेर ला इतना भैंसां ने, अब मैं पुआऊँ इतना रोटी। आ जोड़ भाई, भैंसां ने मैं गेर ल्याऊँ, तू ना लाइए हाथ के में। ओहो बाबू, के बात होगी? न्यू अपना बैठा ही है, हुक्का बीड़ी पिया ही है, अपना पड़ी रहेगी जोड़ में। नंगड़े, तू एक होण का फायदा ठा रहा बेटे। एक होण का फायदा? हाँ। ऐसा क्या कर दिया बाबू मन्ने? अरे जब मेरा दूसरा होता ना, तेरी सारी मरोड़ काट दूं मैं। ओहो बाबू, तू गलत बात करण लग गया। गलत बात करण लग गया। कोई बात कोनी बाबू, तू जा, मैं करवाऊं रोटी आ जुगाड़। हाँ, ठीक सै, मैं जाऊँ, भैंसां ने पाणी पिया के फिर। बाबू, तेरी तो आदत सै वो बंडण की। हाँ, मेरी आदत सै, थारे कुछ नहीं। खेतां में भी मैं ही जाऊं, वो ना देखे घर का काम भी कितना हो जाए, मेरे कपड़े भी धो धो के दे दो। ओहो। आगे के? आगे रोटी राटी नहीं बनाई? बना रखी है। बना रखी है? और? फिर वो बाबू न्यू कहता रोटी कोनी, न्यू की हिसाब हो रहा है यो? ओहो, तेरे खातर तो बनाए रखी है, बाबू का मन्ने ठेका ले रखा है। ओहो, देख, है तो बाबू है। ठीक सै। ठीक सै के? ठीक सै। तो बना रखी, खा लेंगे, क्या हो गया? ये बाबू जा रहा है भैंस प्याण, और आण के रोटी दे दिए बाबू ने। दे दूंगी, टाइम तै पहला दे दूं ना रोटी, तो रोटी खा के ना हुक्का बजावे सीधा। हुक्का बजावे और बूढ़ा माणस कित जाओगा बताओ, हुक्का पी लेगा। खेतां में काम भी तो करना होवे है। 11 बजे आकर नू कह दे, रोटी दे दे मन्ने। ठीक सै, जुकर तू करे है, ठीक करे है, और के बताऊं इतना मैं। हाँ, ठीक सै, तो मेरे फैसले में टांग ना अड़ाया कर, जब खुश रहना तो मेरे गैल। ओहो, तू गुस्सा ना होया कर, तेरे बिना सै के मेरे धोरे बता। बस तो फिर जिस तरह मैं कहूँ ना, नुए चाले। हाँ, नुए, हाँ, जो के बात होगी, ले रोटी खा ले, तू गुस्सा ना होया कर। ले काम। हाँ। ओहो, और लुगाई हो तो इसी होगा। भाई, भाभी। ममता। ठीक है भाभी? हाँ, ठीक सूं। ठीक सै? हाँ भाभी, तू ठीक है? हाँ, ठीक हूँ मैं तो। आजा, बैठ जा। भाई कित जा रहा है? जा रहे हैं काम पर भी। आए ममता, क्यूकर आए होगे? तन्ने कोनी बेरा भाभी, सलूमण आ रहे हैं, भाई के पोंची बांधण आई हूँ। अर थम तो पोतड़ी भी ना लेके आए मेरी। आए, पिछली बार तो भेज दी थी। हर बार के जरूरी हो है, कौन सा म्हारा निरे ट्रक चाले हैं? थारे ट्रक तो कोना चालते, लेकिन भूखे भी ना मरते। थारे एक ए तो छोरी है, थम उसके तो आ जा सको। मन्ने कोई लेण देण का लोभ कोनी, चाहे थम मेरे सुक्के आके खड़े हो जाया करो। आ री ममता, तू के उलाहने देण आई है के? आए कदे सीधे माथे भी आ जाया कर, राजी खुशी पूछ लिया कर, आती तू तो उलाहने सुणाण लाग गई। आए भाभी, तू नू क्यूकर बोले है? किमे चा ना पाणी, तू मेरे सिर पे चढ़ गई, राजी ना खुशी। मैं सही बोलूं हूँ, मैं तो पहले ही दुखी हो रही हूँ। पीछे से वो बलबीर की छोरी आई थी, हैं, उसका करया, ऊपर तो तेरा बाबू ने दुखी कर रखा है, काम तो किमे करे कोनी वो, हैं, जै पहले नू कह दे रोटी घाल दे, ऊपर तू और आगी खून पीण नै उरे। राखियां का तो बहाना होवे है, ठीक? अर ऊं देखे ना तो हम तो क्यां में कमी नहीं छोड़ते, लेकिन तन्ने तो म्हारे काम में नू ए कमी दिखी जागी, यो सूट इसा है, नू है, वो है। ये बात है थारी छोरियां की, और के बात होवे है। भाभी, मन्ने किमे लोभ ना है, मैं तो भाई के पोंची बांधण आई थी। तो तू बाट भी देख सके थी, पोंची बांधण। अरे भाभी, साल भर का त्योहार है, अर दिन के दिन मैं आई हूँ, एक साल बाद। फिर सांझ ताईं बाट कोन देख सके थी, आ जाता तेरा भाई। नू बेरा जै बाद कितना खर्चा हो जा है, खाण पीण का भी हो जा है, और भी आवे हैं लोग घर में। किते वा ताऊ की छोरी आ जाएगी, वा चाचा की छोरी आ जाएगी, और तेरी बुआ भी आ जा है। तन्ने तो ब्योंत का बेरा है, किसा का ब्योंत सै। फिर ना, तन्ने तो घर ना आना है, आ जा, बैठ जा उरे, खून पी ले आके ना मेरा। देख, के सोच के आई थी अर मेरे गेल्या के बण गई। ना तो उरे बाबू दिखता, ना भाई दिखता। जे उनके आगे ही रो लूं अर ठीक कहूँ थे वे, ना जावे। ले, क्यां तै बड़बड़ लाग रही करण नै, पाणी पी ले। ओहो, पड़न दे के पहला। अबे बे तू कौन भाई? अरे भाई, तू भीतरे था? मैं तो आड़े था, आड़े सोऊं था, फिर तम सोण भी दो। अरे या भाभी तो नू कहूं थी, तू बाहर जा रहा है। फिर बाहर हो चाहे भीतर हो, तन्ने के मतलब? कर ले बात, आ गया। और ये तू जै भी आवा ना, जै घर में कलेश करण हो जा जमा। अरे डेढ़, मैं तो तेरे पोंची बांधण आई थी, तू तो कदे ना तीज पै आता, ना तू आरा पांदा, ना तू मेरी कोथली लेके आया। ए बेबे, मैं तो छक लिया भाई, इस मेरा कोना ब्योंत, ठीक है, ले हर तीसरा दिन का काम हो जाए, ये तो सारी हाण त्योहार आए रहे हैं। बता, खा लिया कोन जमा कती तमने? अरे डेढ़, मैं तो नू सोच के आई थी थारे एक ए बाहण है। एक ए बाहण है, तो जिस एक बाहण है उसा पूरा करां तेरा काम, ठीक है? एक छोड़ के, एक छोड़ के, एक छोड़ के सारी हाण आए रात रहे। ये बता तू के डोके लेण आई आड़े? थारे पे मेरा भी ना होता, कोई थारे घणी बाहण है। घणी बाहण है। पी ले यो पाणी। मन्ने ना पीणा तेरा पाणी, ले, मैं तो अपने बाबू धोरे जाऊं। हाँ जा, बाबू धोरे जाऊं, उससे का बांध दे पोंची। बाबू धोरे जाऊं। ए सुण, के सै यो? इस तै के बात करे, मेरे तै बात कर। ठीक, म्हारे घर आण की जरूरत ना है, पकड़, चली जा अपने बाबू धोरे। देखी ना इसी। आगी आड़े। ठीक सै जी, इसने बैठाने हो ना तो घणी सिर पर चढ़ जावे। इसका तो रोज का काम है। जब एक बात बता, ठीक सै, तीज त्योहार में कल ना गए, अगले गेड़े चले जाते, फांसी आवा मर रहे हैं कती में। उलाहने दे हाँ कने। कोई बात ना, बाबू तो आप कर लेगी बात। ले मन्ने और प्या दे पाणी। ठीक। दुखी कर दिया सारा काम पर, रात न काम करता। ओहो, बस कर, क्यों दिमाग खराब करा अपना भी। लेके आऊं पाणी। ए ममता, ए मेरी माया, ए मेरी माया, न्यू क्यों करे मेरी बेटी? आए, क्या हो गया? किमे ना बाबू, भाई भाभी ने मेरी गेल कलेश कर दिया। आए, के बात हुई है मेरी बेटी? कुछ ना बाबू, मैं तो पोंची बांधण आई थी भाई भाभी का, और भाई ने मेरा बैग बगा के मारा। आए, उसकी इतनी हिम्मत है? बेटी, न्यू कहा करें, पीहर माँ की गेल्यां हो है, जिसकी माँ मर जा बेटी, उसके न्यूए धक्के लाग्या करें। और तेरे के बेटी, मेरे तेरे ते पहले लाग रहे। बाबू, तेरी गेला न्यू क्यों करे वे? तेरे तो सब किमे नाम है। ए, नाम है, फिर करूँ के? यो एक हो गया, जद आकड़ दिखाऊं, करा के सोच जागा, इस ढाल का निर्भाग है, मेरी तो जान मरण मारी ना, ना तो छो में आ सकता। दूसरा होंदा तो मैं 2 मिनट में इसकी आकड़ काट देंदा बेटी। बाबू, तू न्यू क्यूकर बोले है? मैं रही तेरी गेला, तू एकला किस तरियां है? चल, मैं रही तेरी गेला, और तेरा जमाई रहा। ए बेटी, इतनी टूक नहीं थे दिया, तड़के नौला का आया था बाड़ी, इब फिर नौलान करण जाऊं। तन्ने मेरे ते भी ना बताई। चल घरां चल, दिखा, चल मैं करूंगा बात उनते। आजा बेटी, बैठ जा। ए बेटी, के बताऊं, मेरे गेल तो कर दी कर रखी। बाबू, न्यू तो काम कोना चाले, न्यू तो तू भी रोए जाएगा, मैं भी रोए जाऊंगी। किमे तो किमे करना पड़ेगा, ठीक है? एक एक लगी बेटी। तू देखे जाइए, और तू मेरे साथ खड़ा रहिए, मैं आप देख लूंगी सारा ने, बुला उन्ने। ठीक है बेटी, मैं तो तेरी गेल्या ही हूँ, ले मारो रुक्का दिखा रे। ओ नंगड़े! अरे उरा ना एक बार। हाँ बाबू। अरे निकम्मे, अरे थमने शर्म नहीं आई रे, इज्जत की करे, तुमने धक्के मार दिए रे कमीनो। ओहो बाबू, के धक्के मार दिए? इसका तीसरा दिन का काम हो गया बाबू, ये कोई बात कर रहे हो? अरे तीसरे दिन का इसका भी हिस्सा है इस घर में, कदे नहीं मानता वो। फिर सन साली कौन सी बात आ गई इसमें? हम सारे तीज कोथली सब किमे देखा हुआ इसका। अरे कदे क्या हुआ है तू? पाछे भी छोरी का बेचारी का फोन आया था, रोवे। भर दिया होगा बाबू इब। तू कद से आया म्हारे घरां? झूठ बोलण लाग रहा। कद से आया? सारी हाण आया खड़्या रहूं। इसने क्यों भर दिया? बार त्योहार पे, तीज त्योहार पे थम कदे छोरी के जाके देखो? सारी हाण जावां बाबू। रहण दे, कम झूठ बोल्या कर। कम झूठ बोल, घणी ना बोल, कम झूठ बोल्या कर। अर ला, मेरा हिस्सा दे, मैं करूंगी बाबू की सेवा, थारे पे तो करी ना जावे। आ तू करेगी, अपने सासू ससुरा की सेवा कर लिए, आप संभाल लूंगा बाबू ने। आई है बाबू वाली। रोटी तक थमने दे ना राखी। अब बाबू कद भूखा रहे तू? रात पलोथणी ठा दी मन्ने, हैं? तू न्यू कहता पुआऊं, गुलगुले पुआ दिए तने। खबरदार, मेरी बात सुन ले, इतना हिस्सा तेरा, इतना इस छोरी का है। अरे यो बटेगा, कती बटेगा। हाँ, बुला ले अपनी बन्नो ने भी। ठीक है, जा, पूछ ले अपनी बन्नो ने। जा। बाबू जब करण लाग रे सेवा तेरी। ना, और ये मेरी सेवा जब मेरी जात की है कि थमने धक्के मार दिए। कितने ने धक्के मार दे बाबू? नहीं तो दो हिस्से होकर रहेंगे इस चीज के। जा। भगवान। के बात है? यो तो गलत पंगा हो गया। के हो गया? ममता आ रही है ना? हाँ। उन्ने बाबू से कह दिया, अर बाबू ने कहा, मैं तो हिस्सा बांटूंगा, उस छोरी का भी हिस्सा, तमने धक्के मारे। अच्छा, हाँ। वो किस तरह बांटेगा हिस्सा? और क्यूकर? रोटी कौन दे? रोटी तो हम देवां उसने, ममता थोड़ी दे है। तन्ने के बेरा, न्यू किस तरह बांटेंगे? बात सुण, सब ने बेरा है। हम बाबू गेल्या के करां हां, के नहीं करते, के छोरी गेल कर रख्या। अर कद सी तू रोटी देवे है? तो देण लाग रही। रहण दे। एक टाइम देऊं, देऊं तो हूँ। देऊं तो हूँ। अरे वे एक काम करे, पायां पड़ जा ना, सारी प्रॉपर्टी जागी और सारा गांव थूकेगा, सारी रिश्तेदारी थूकेगी। बात सुन, पायां पड़ जा, माफी मांगांगे दोनों तै, ठीक? और ना तो सारी प्रॉपर्टी जागी, सारा समाज थूकेगा और रिश्तेदारी थूकेगी। बात तो आप ठीक कहो। हाँ, तन्ने कदर नहीं करी बाबू की। तो के करूँ, बच्चा लो, मैं तो माफी मांग लूंगी। हाँ, माफी मांग लेंगे, चल, न्यू अपना धोरै शांति होगी ना, तो यो घर तो गया। ठीक है, आज का टाइम में तो जमीन लेनी औखी है बहुत। हाँ, यानी चल, देखी जाएगी जो किमे होगा। चलो, छोरी तै माफी मांग लूंगी मैं। चल, चलांगे। चलो। इन दोनों की आंख खोल दूंगा एक कती। मन्ने के चिंता कर। बाबू। हाँ। बाबू, नू किस तरह हिस्सा करोगे? क्यों, या के मन्ने जाम ना रखी हमने? फिर छोरी है तो रोटी या थोड़ी दे, मैं देऊँ हूँ। तो मेरा भी तो हिस्सा है इस घर में। रहण दे, हिस्सा सासरा का लेगी के मायका का लेगी तू? अपने घर का भी लेऊंगी। रहण दे, एक हिस्सा होगा, चाहे मायका तै ले, चाहे ससुराल तै ले। कोर्ट में भी आई है तो। ए, मेरी बात सुणे, देख बेटी, इसकी सीटी का तो फारा लग गया साग बनाने की, या रोटी पो दे है। ओहो बाबू, हो रहे हैं। ये सारे खावांगे। सारे खावांगे। अर फिर हिस्सा लेवेगी तो आ लिए, जा लिए तेरे सीधे कोथली। ना जाण दिए। अब दो हिस्से होंगे, इब तो कतई जरूरत ना है मन्ने। थारे लक्षण होंगे ये दो हिस्से। स्याणी, मैं तन्ने समझा के ले आया था, ठीक, और फिर भी तू उल्टी सीधी बोल रहा है। समझा के ले आया था, पढ़ा ले आया होगा पट्टी। कोई बात कोनी, हमारे पर गलती होगी, हमने माफ कर दे, आगे इसी गलती नहीं होगी बाबू। देख ले बेटी, ना, ना, क्या हो गया? सब कुछ। बोल ले। ना बेबे, कोई बात कोनी, हमने माफ कर दे बाबू, बेबे। माफ कर दे। हाँ, माफ कर दे, आगे इसी गलती नहीं हो जाए, पहले बताऊं हूँ। नहीं होगी बाबू आगे इसी गलती। ममता, तू भी माफ कर दे मन्ने। ले चल बेबे ने भीतर, चल बेबे ममता, आजा। चल भीतर आजा। बाबू बता, के करना है इब? अरे, थारी धरती घर का लालच में छोरी ने ले जाओ हो। ना बाबू, घर का लालच और जमीन का लालच नहीं है, म्हारी आँख खुल गई, इसा हम आगे नहीं करांगे। शर्म आनी चाहिए निरभागो थामने रे, धी बेटी आया ही करे हैं रे घर अपने पीहर में रे। बाबू, हम भी थारे बालक हां, हो जाया करे गलती बालकां तै। मन्ने तो माफ कर रखे हो, अर धी बेटी ते दिया होया किते नहीं जाया करे, भगवान दूना दिया करे, नीत जा आदमी की साबित हो तो। ठीक सै बाबू, आगे म्हारे पे इसी गलती नहीं होगी। चल ममता, खड़ी हो भाई। ठीक है, जा बेटी। ठीक है बाबू। वो बैग ठा ले। देर आए दुरुस्त आई, इनकी आँख तो खुल गई चोखा। आ जा बेबे, चल। शर्म आनी चाहिए रे छोरी की, छोरी का मारया बैग बगा के, कीड़्यां की कूंड में जाओगे। राम राम जी सारयां ने। आपने यो नाटक देख्या, यो एपिसोड देख्या, कमेंट करके जरूर बताइयो किसा लग गया। और हाँ, जो कहानी आपने इस नाटक के माध्यम से देखी है, तो कोई भी घर परिवार अपनी बहन बेटी के साथ ऐसा बर्ताव ना करे, क्योंकि तीज त्योहार एक मान सम्मान होता है बेटियों के लिए, बोर बढ़ाई होती है उनके पीहर के लिए। तो इस त्योहार को हंसी खुशी से मनाना चाहिए, ऐसा नहीं करना चाहिए जैसा कि आपने इस नाटक के माध्यम से देखा। ये आप लोगों के लिए एक सीख है। और घर में माँ बाप की, बड्डे बूढ़े की हमेशा इज्जत करनी चाहिए भाई, चाहे उन धोरै कुछ हो चाहे ना हो, उन्हें हम पाल पोस के इतने बड्डे कर रखे हैं, ना कि उनका लठ मार के बाहर काढ दो, उन्हें डांगरां की ढाल खेतां में काम करवाओ। तो अगर आपने वीडियो बढ़िया लगी हो तो वीडियो पर लाइक करना मत भूलियो और चैनल ने सब्सक्राइब और वीडियो ने शेयर और एक घंटी का निशान होगा वीडियो के नीचे छोटा, उसने जरूर दाब दियो ताकि आपने नई नई वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। तो इन्हीं शब्दां के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।